સુરત શહેરમાં વૃદ્ધ મહિલાઓને નિશાન બનાવી લૂંટ અને સ્નેચિંગના ગુનાઓ અંજામ આપતી એક ગેંગનો પર્દાફાશ થયો છે ખટોતરા પોલીસે આ ગેંગના મુખ્ય આરોપી સહિત મહિલા સાથીદારની ધરપકડ કરી છે અને બે તેત્રીસ લાખનો મુદ્દામાલ કબજે કર્યો છે આરોપીઓ વૃદ્ધ મહિલાઓને જાહેરમાં જોયા બાદ તેમને લિફ્ટ આપવાના બહાને ઓટો રિક્ષામાં બેસાડતા હતા ત્યારબાદ મહિલા આરોપી તેમની સાથે વાતચીતમાં ભળીને તેઓને ડરાવતી કે રિક્ષાની પાછળ કેટલાક ગુંડા અથવા ચોર આવી રહ્યા છે જેથી મહિલાઓ ભયભીત બની જઈ પોતાના ગળામાંથી સોનાના ઘરેણાં કાઢી દેતી ત્યાર પછી આ ગેંગના સભ્યો ગાયબ થઈ જતા આ સમગ્ર ગેંગનો નેતા મોહમ્મદ અસ્પાક ઉર્ફે ગોલ્ડન મોહમ્મદ અબ્બાસ શેખ છે જે અગાઉ પણ લગભગ જેટલા ગુનાઓમાં સંડોવાયેલો છે તેના સાથે ખટોદરા પોલીસે મહિલા આરોપી સના પરવીન ગુલામ નબી શેખને પણ ઝડપી પાડ્યા છે બંનેની પૂછપરછમાં પોલીસને ચોરી અને છેતરપિંડીના ત્રણ જુદા જુદા ગુનાઓ ઉકેલવામાં સફળતા મળી છે खटोदरा पुलिस ना अधिकारियों द्वारा बनने आरोपियों ने धरपकड़ करिया बाद लाख ना सोना ना तैीस लाखा मुद्दा माल कब्जे मा एक इस तरह का बनाव रिपोर्ट हुआ कि ऑटो में जो सीनियर सिटीजन महिलाएं हैं उनको बिठाते हैं ऑटो में एक ड्राइवर रहता है पीछे एक महिला बैठी रहती है और बाद में वो महिलाओं की ज्वेलरी जो है या पैसा वो सब वो लोग दोनों निकाल लेते हैं तो इस पे हटोदरा पुलिस स्टेशन की टीम ने कंटिन्यू वर्कआउट किया और सीसीटीवी फुटेज के आधार पे करीब 500 से ज्यादा लोकेशन पे उन्होंने सीसीटीवी फुटेज देखे इसके आधार पे उन्होंने दो आरोपियों को अरेस्ट किया इसमें मुख्य आरोपी जो है वो मोहम्मद अश्फाक उर्फे गोल्डन ये मिठ्ठी खाड़ी लिंबायत में रहता है बत्तीस साल का है और इसके ऊपर ऑलरेडी तेईस गुना गुजरात में अलग अलग पुलिस स्टेशन में दर्ज है और इसके साथ में सना परवीन डॉक्टर ऑफ गुलाम नबी शेख ये ख्वाजा नगर झुपड़पट्टी सलावतपुरा में रहती है अनमेरिड है ये और ये इसके साथ में इस क्राइम में थी और पूछताछ के दौरान तीन गुना जो है वो डिटेक्ट हुए एक उमरा पुलिस स्टेशन में उन्होंने इस तरह का ही क्राइम किया था एक अंकलेश्वर सिटी ए डिविजन पुलिस स्टेशन में ही इस तरह से क्राइम किया था और एक हटोदरा पुलिस स्टेशन का इनके पास से टोटल सोने की बूटी चार सोना का पेंडल एक सोने के मोती 24 और दो सोने की चेन और सोना की पांदरी ये दो ऐसे करके कुल दो लाख आठ हजार एक सौ अस्सी रुपए का मुद्दा मालिन से रिकवर हुआ है अभी और पूछताछ हम लोग कर रहे हैं और इस गुना में उमरा पुलिस स्टेशन में और खटोदरा पुलिस स्टेशन दोनों में बी की कलम एक को मेरा भी किया गया है अभी दोनों आरोपी जो है उनसे पूछताछ चल रही है ब्यूरो रिपोर्ट एस ट्वेंटी फोर न्यूज सूरत